एक बै एक छोरे के बूढ़े माँ बाप होके गुजर गए। कुछ दिनां में उनकी गली में एक बाबा आ गया। उस बाबा ने बेरा था कि इसके माँ बाप गुजर रहे हैं। उसने आच्छी तो भिक्षा ली उन पे, फिर जांदा जांदा न्यू बोल्या, "भाई बात सुणिए बच्चा।" ने बोला, "हाँ महाराज।" ने बोला, "जो या थारी गली में कुत्ती सै?" ने बोला, "हाँ।" ने बोला, "इस कुत्ती में तेरी माँ का जी घल रहा है, या तेरी माँ लागै है।" बोला, "अच्छा महाराज, हम तो बड़े गलती कर रहे थे, हम तो इसके नरे ठोक्या करदे।" ने बोला, "देख ले, इब आगे तेरी मर्जी, या तेरी माँ लागै है।" उस छोरे ने वा कुत्ती पकड़ के अर अपणे चुबारे में बिठा दी अर अपणी बहू तै बोल्या, "या सै मेरी माँ, जै इसकी सेवा पाणी में कोई कसर पाएगी ना, तो तेरे हाड्डां ने मैं तोड़ूंगा।" ने बोली, "ठीक सै जी, जिसा आप कहोगे उसा मैं करूंगी।" तो एक दिन उस छोरे की पत्नी थाली में खीर, हलवा, पूरी सजा के ने उसका खाणा अर ऊपर चुबारे में गई उस कुत्ती खातिर देण। इब छात्या पर का कूद काद के ने एक कुत्ता भी उस कुत्ती धोरै आण के बैठ गया। बस उसकी बहू ने देख्या वो कुत्ता, वा तो ओल्हा करके उल्टी आगी तले। छोरा बोल्या, "मेरी माँ तै रोटी क्यों ना दे के आई, उल्टी क्यां तै ली आई?" न्यू बोली, "के बताऊं, आज तो तेरा बाबू भी उड़ै बैठा है।" एक बार के बणी भाई, एक छोरे के करड़े दस्त लाग गए। वो गया अपणे दोस्त धोरै, जाके बोल्या, "भाई, 3 दिन तक कति परेशान हो रहा हूँ।" उसका दोस्त बोल्या, "के बात होगी भाई?" बोला, "रे, दस्त लाग रहे हैं, 3 दिन तक रुकदे नहीं।" फिर वो बोल्या उसका दोस्त, "बस दवाई तो तन्नै मैं बता दूं, जै कर ले तो।" बोला, "रे, बताओ ने।" बोला, "लाल कच्छा पहर ले अर रेल की लाइन पर खड़ा हो जा।" बोला, "ए मेरे यार, या भी किमे दवाई हुई?" बोला, "दवाई क्यों ना?" बोला, "क्यूकर?" बोला, "लाल कच्छा ने देख के तो रेल की रेल रुक जाइए, तो तेरे दस्त सैं।" देखिए, आजकल जो नाम रखते हैं अपने बच्चों के, जो फिल्मों के एक्टर हैं ज़्यादातर, उनके नामों पर नाम रखे जाते हैं, जैसे सलमान खान, राजेश खन्ना, ऋषि कपूर। अगर मान लिया ये नाम सारे ख़त्म हो जाएंगे, तो उसके बाद क्या रखेंगे? उसके बाद रखेंगे जो फिल्मों के नाम होते हैं। उसके बाद फिर जैसे इंट्रोडक्शन करवानी है, तो कैसे होगी? ये मेरा बाबू है मर्द, या मेरी माँ है लैला, यो मेरा भाई है जलजला, या मेरी बेबे है नागिन, यो मेरा काका सै फौलाद, या मेरी बुआ सै खून भरी मांग, या मेरी काकी सै 20 साल बाद, या मेरी दादी है पुराणी हवेली, यो मेरा दादा है बंद दरवाजा, या मेरी पत्नी है जीने नहीं दूंगी, या मेरी सासू है बैंडिट क्वीन, ये मेरी साली है गंगा जमना सरस्वती, यो मेरा छोरा सै आग का गोला, या मेरी छोरी सै गूंज उठी शहनाई, और ये मेरे साले सैं अली बाबा 40 चोर। एक बार की बात के बणी, झंडू अपणे दोस्त के घरां चल्या गया। जाके न्यू बोल्या, "भाई, आज तो घणा परेशान हो रहा हूँ।" उसका दोस्त बोल्या, "के बात होगी?" तो बोला, "पेट में गैस सी बण रही है।" उसका दोस्त बोल्या, "या तो घणी बढ़िया बात, मेरा सिलेंडर खत्म हो रहा है, दो एक रोटी रह रही थी, ले नाली दिवाओ ना थोड़ी देर।" एक बार की बात भाई, एक आदमी 2 साल बाद अपणा खाली प्लाट देखणे रोहतक आया। उस जगह पे एक कोठी बण रही थी, उड़ै बैठा था झंडू। वो आदमी बोल्या, "यहाँ तो मेरा प्लाट था।" "होगा भाई, इस कोठी के नीचे आ गया होगा।" भरपाई का अपणे खसम सुंडू गेल कसूता रोला हो गया अर सुंडू घर छोड़ के चल्या गया। जब सुंडू कई दिनां तक आया ही नहीं, तो भरपाई का छोरा झंडू अपणी माँ तै बोल्या, "ए माँ, मन्नै तो इसा लागै सै, कदे बाबू नै दूसरा ब्याह कर लिया हो और किते बाहर रहण लाग गया हो।" न्यू सुण के भरपाई नै झंडू के एक रपटा मार्या our new बोली, "कमीण, इतना भूंडा बोल्या करै? न्यू भी तो कह सकै सै अक तेरा बाबू किसे ट्रक के नीचे आ गया होगा।" एक बार की बात भाई, एक बार एक मंदिर के पुजारी के दस्त लाग गए। डॉक्टर धोरै गया और दवाई लेंदे आणे बोल्या, "डॉक्टर साहब, परहेज बता द्यो, क्यां क्यां के हैं?" डॉक्टर बोल्या, "कुछ भी परहेज कोना, सिर्फ एक परहेज सै।" बोला, "के?" बोला, "शंख जोर तै मत बजाइए।" एक बै हरियाणे की छोरी का ब्याह एक नेवी के अफसर की गेल्या हो गया। वो उस छोरी नै समुंदर दिखाणे ले गया। समुंदर देखते न्यू बोली, "ओ माई गॉड, इतना बड़ा जोहड़ अर डांगर एक भी कोन्या।"